गला में इन्फेक्शन के मतलब भइल कि गला में कोनो तरीके के बाहरी इन्फेक्शन जौन बॉडी के आपन पार्ट ना हटे, जैसे बैक्टीरिया हो गईल, वायरसेस हो गईल या फंगस हो गईल। उ जब आ करके गला में इन्फेक्ट करेला तो ओकरा के गला के इन्फेक्शन कहल जाला। कितना बार होला कि गला के इन्फेक्शन होला, लेकिन असल में वो रहेला कि भी गला में एसिडिटी के कारण भी इरिटेशन होला, जेकरा के लोग इन्फेक्शन मान लेवेला। लेकिन वो सही टर्म में गला के में जब पेट के एसिड बाटे तो गला में आ रहल बाटे, वो एसिडिटी के कारण गला में जलन होला, जौन की इरिटेशन करेला। आदमी के बुझाए कि गला में कुछ दिक्कत हो रहल बा हमरा, लेकिन वो सही मायने में इन्फेक्शन ना होला। इन्फेक्शन मुख्यतः तीन तरीके का ही होला: बैक्टीरियल, फंगस, वायरल। जैसे कि ज्यादातर वायरल इन्फेक्शन जन होला तो सीजनल होला, जैसे कि हल्का सा गला में रेडनेस हो गई, खांसी होके लागल, सूखा खांसी होके लागल, जैसे कि एक तरह के कोरोना के वायरस के इन्फेक्शन रहे, तो वायरल इन्फेक्शन हटे जन गला के इन्फेक्ट करत रहे, तो वायरल इन्फेक्शन के कैटेगरी में आ गए। जैसे फ्लू होला या सर्दी खांसी के कारण गला में जो इरिटेशन होला तो फ्लू के कैटेगरी में आवेला, तो वायरल इन्फेक्शन हटे। बैक्टीरियल इन्फेक्शन हो गई जिसमें पस बनल शुरू हो गई, जैसे कि टॉन्सिल का इन्फेक्शन हो गई तो में पस बने लगेला, तो वो हो जाला, वो बैक्टीरियल इन्फेक्शन हो गई, जौन की तनियो से ज्यादा खतरनाक होला। ओमे मवाद जमा हो जाई, काफी ज्यादा दर्द करी पेशेंट के, बुखार आए लगी। आ जौन फंगल इन्फेक्शन होला तो में होला कि जैसे कि बॉडी के इम्यूनिटी कम हो गई, बॉडी के जौन लड़े के रोग प्रतिरोधी क्षमता बाटे तो घट गई। जैसे बाहरी फंगस जौन वातावरण में बाटे तो गला में जाकर के इन्फेक्ट करे लगेला। तो जैसे कि हो गए जैसे दमा के रोगी बाटे जो बार बार इनहेलर ले रहल बाटे, तो ओकरा गला में इन्फेक्शन फंगस के होके के ज्यादा चांस बा। या जके शुगर के रोगी बा तो कोई इम्यूनिटी कम बाटे तो ओकरा मुंह में बार बार जैसे कैंडिडा का इन्फेक्शन हो जाला, जो मुंह में पूरा उजला दाग भर जाए, तो वो हटे फंगल इन्फेक्शन। तो फंगल इन्फेक्शन हो सकता है। तो मुख्यतः हम लोग तीन कैटेगरी में ही बटाला गला के इन्फेक्शन के। गला के इन्फेक्शन जैसे बतानी कि तीन तरीका से इन्फेक्शन होला। तो उमे जैसे कि बैक्टीरियल इन्फेक्शन हो गई, तो बैक्टीरियल इन्फेक्शन भइल कि कोनो बाहरी बैक्टीरिया मुंह के अंदर गई, जैसे चोट लागल या कुछ कटा फटा गई, ओकरा कारण बैक्टीरिया बॉडी के अंदर घुस गई, तो ओकरा हो गई बैक्टीरियल इन्फेक्शन। जैसे खास करके टॉन्सिल में हो जाला, टॉन्सिल में जैसे बाहरी खाना वगैरह फंसल तो जा करके धीरे धीरे सड़े लगी और बैक्टीरियल इन्फेक्शन के इनवाइट करी, तो आगे जाकर के बैक्टीरिया इन्फेक्शन अपन बन जाई, जेमे जाके पस के पॉकेट्स बनल स्टार्ट हो जाए, छोटा छोटा पॉकेट बनेला पस के। और में फिर बुखार आयल, रोगी के सब लक्षण स्टार्ट हो जाए, बुखार आयल, पूरा देह में दर्द होखल, खाना खाए में दिक्कत होखल, वो ठीक से बोल ना पाई, ये बैक्टीरियल इन्फेक्शन भइल। वायरल इन्फेक्शन थोड़ा ओसे माइल्ड होला, मतलब उससे थोड़ा हल्का होला, जेमे से कि जैसे सीजनल जितना भी चीज बाटे, जैसे कि मौसम बदलल, सर्दी उर्दी के समय आ गए, वायरल इन्फेक्शन तुरंत पकड़ेला, क्या कि जैसे सेंसिटिव होला। ये सब गला थ्रोट में जैसा रिसेप्टर बाटे, ये सब कोल्ड के रिसेप्टर बाटे जो तुरंत एक्टिवेट हो जाए। जैसे कोई ठंडा पानी पी लेलक, ठंडा चीज को कोनो खा लेलक, आइसक्रीम खा लेलक, तो बॉडी तुरंत ओकरा एक्टिवेट हो जाए, ओमे वायरल के इन्फेक्शन हो जाए, तो ओमे ओकरा से तनी माइल्ड होला वो चीज। आ जो फंगल इन्फेक्शन बाटे तो जैसे रोगी जना के इम्यूनिटी कम बाटे, जैसे शुगर के बीमार पेशेंट हो गई या जो दमा के पेशेंट बा जो लंबा समय से इनहेलर ले रहा बाटे, तो उ लोग में मुंह के इम्यूनिटी इम्यूनिटी और ताकत कम रहेला, तो में फंगल्स जो वातावरण के फंगस बाटे तो मुंह के अंदर जा करके ओजा वो अपन घर बना ली और इन्फेक्ट कर दी ओकरा के। तो फंगल इन्फेक्शन भी वही तरीके से होला, माने बाहरी कोनो चीज आकर के अंदर जा रहल बा, गला में फंस करके इन्फेक्शन कर रहल बाटे, तो वो थ्रोट के इन्फेक्शन हो जाला। गला के इन्फेक्शन में होई तो पहला बात बाटे कि गला में ओकरा दर्द होके के शुरू हो जाई, दर्द होई या इरिटेशन होके लगी, अनइजी फील होई गला में कि गला में कुछ हमरा प्रॉब्लम हो रहल बाटे। बार बार आदमी गला के साफ करे के कोशिश करे लगेला। ओकरा बाद से जे खाए में दिक्कत होके लगी, कोनो चीज निगले में ओकरा परेशानी हुई, ओकरा कितना आगे बढ़ी हो तो बुखार आए के भी संभावना रहे कि बुखार आए लगी, ओकरा दर्द होके लगी गला में। ओकरा बाद सारा जोड़ में दर्द होके के शुरू हो जाई, शरीर के जितना जोड़ बा में दर्द करे लगे। फिर आवाज में भी बदलाव आ सकत बाटे, बोले में जोन आदमी के आवाज बाटे तौन चेंज कर जाई। एकरा अलावा कभी कभी ऐसा भी हो जाला कि आदमी अपन जोन थूक बाटे, लार भी बाटे तौन भी ना घोट पावेला, ज्यादा दिक्कत होला पे, तो ये सब चीज हो सकत बाटे। एकरा अलावा में मुंह के अंदर खोल के देखला पर पूरा लालीपन रही, चाहे मवाद रही तो मवाद दिखे लगी, तो पूरा अंदर में लालीपन और सूजन होके लागेला गला के अंदर।
कितना कितना बार ज्यादा बढ़ जाई तो मैं सांसों लेवे में दिक्कत होके लगेला, काहे कि सांस भी गला से होके ही जाला। जैसे 3 कैटेगरी बतानी है कि तीनों में से जौन कैटेगरी का इन्फेक्शन हो वही हिसाब से ओकर इलाज होई। अगर माइल्ड सिम्टम बाटे जेमे जो ज्यादा परेशानी नहीं है रोगी के, जैसे कि वायरल इन्फेक्शन में होला, तो गार्गल वगैरह चला करके या दर्द के दवाई दे करके ओकरा के कंट्रोल कइल जा सकत बाटे। तो उससे ज्यादा अगर दिक्कत भइल जैसे कि बैक्टीरियल इन्फेक्शन वगैरह बाटे तो हमें एंटीबायोटिक वगैरह जोड़े के पड़ी। डिपेंड करला कि कौन तरीके का बैक्टीरिया का इन्फेक्शन बाटे, वो हमनी के कल्चर सेंसिटिविटी करके पता कइल जाला। जैसे वहां पे हल्का सा टच करा के स्वाब लेकर के ओकर बैक्टीरियल के जांच हुई कि कौन बैक्टीरिया बाटे, और शुरुआत कइल जाला कि एगो ब्रॉड स्पेक्ट्रम मतलब ऐसा एंटीबायोटिक जो सब पे काम करो तो से स्टार्ट कर दिया जाला। ओकरा बाद स्वाब भेजल जाला, स्वाब के रिपोर्ट आवेला कि हाँ कौन तरीके के बैक्टीरिया इन्फेक्शन बा और कौन दवाई से वो सेंसिटिव बाटे, वो दवाई के फिर वो चलावल जाला वो केस में, बैक्टीरिया के केस में। फंगल भी बाटे तो फंगस के भी सेम प्रिंसिपल बाटे, वो जैसे उठा करके मुंह के अंदर से स्क्रैप ले करके ओकरा के जांच भेजल जाई आ कौन दवाई से वो सेंसिटिव बाटे फंगस, वो दवाई फिर स्टार्ट कइल जाई। लोकल एप्लीकेशन भी कइल जाला, जैसे एंटी फंगल लेकर के मुंह के अंदर में पेंट कइल जाला, जेकरा कारण से कि जो छोटा मोटा इन्फेक्शन होके तो वही से ठीक हो जाए। बाकी इन्फेक्शन खातिर दवाई के रूप में, टैबलेट्स के रूप में या सुई के रूप में दवाई चलावल जाला। थ्रोट इन्फेक्शन से बचे खातिर सबसे बड़ा बात बाटे कि परहेज कोनो चीज के ज्यादा अच्छा मानल जाला इलाज के मुकाबले। प्रिवेंशन इज बेटर देन क्योर। तो परहेज में ही बाटे कि कोनो भी चीज जैसे कि बाहरी, जैसे कि कितना लोग टूथपिक वगैरह लेकर के दांत खोदेला या अंदर से टॉन्सिल वॉन्सिल के लागेला वो लोग साफ करे खुद से, तो ऐसे में वो चोट लागेला। जैसे कोई चीज लकड़ी लेकर के अंदर मुंह के अंदर खोद खाद के नीचे करे के, उससे बाहरी इन्फेक्शन अंदर जाई। और एकरा अलावा में जैसे जेकरा टॉन्सिल के इन्फेक्शन हो पहले से एक बार हो चुकल बाटे तो ओकरा दोबारा टॉन्सिल के इन्फेक्शन होके के रिस्क ज्यादा बाटे। तो टॉन्सिल में छोटा छोटा छेद होला जिसमें खाना के दाना कभी कभी जाके फंस जाला। जब आदमी खाना खाला तो जाके एक दो दाना फंसेला, ओकरा बाद से फिर जा करके वो आगे जाके इन्फेक्शन के रूप ले लेगा। तो उमे जेकरा टॉन्सिल में इन्फेक्शन बाटे एक बार हो गइल बाटे तो ओकरा ज्यादा सचेत रहे के जरूरत बाटे कि दोबारा कुछ खाना फंसी तो ओकरा फिर इन्फेक्शन रिपीट करी। टॉन्सिल मोटा मोटी अपेंडिक्स खानी बिहेव करेला, अगर एक बार इन्फेक्शन हो गई तो दोबारा इन्फेक्शन होके के चांस काफी ज्यादा रहेला। तो वो में डॉक्टर के निगरानी में रहे के बाटे कि जैसे इन्फेक्शन शुरू होके तुरंत डॉक्टरी सलाह लेकर के ओकरा के ठीक कराए के बाटे। जे इनहेलर ले रहा बाटे, जैसे आज दमा के रोगी भइल जे इनहेलर ले रहा ओकरा फंगल इन्फेक्शन के ज्यादा चांस बा। तो वैसन रोगी जब भी इनहेलर लेवे अच्छा से सादा पानी से कुल्ला करके बाकी चीज बटा तो ना के फेंक देवे, क्या कि वो जो इनहेलर के पार्टिकल होला तो मुंह के अंदर रही तो वो बॉडी के इम्यूनिटी घटाई और फंगस के इनवाइट करेला, फंगस के इन्फेक्शन हुआ होके के चांस ज्यादा हो जाला ये इनहेलर ज्यादा यूज करेला ओकरा। तो वो सब चीज का ध्यान रखे के पड़ी। सीजनल जैसे कि वायरल इन्फेक्शन बटे एमे ठंडा से बचल ज्यादा इंपॉर्टेंट बटे। ठंडा के समय में थोड़ा गला के गर्म कपड़ा से बांध के रखी, ठंडा चीज के सेवन ना करी ताकि वो चीज के वायरल इन्फेक्शन में ना पहुंचे। तो ये सब परहेज करके आदमी थ्रोट इन्फेक्शन बचा सकता है।